अगर नहीं आपके पास आ गया नहीं दूसरे एम्बुलेंस वाला बुलाएगा, एम्बुलेंस वाला लेके आएगा, बोले तो हम ये कर देंगे। कोई नंबर दो साइकिल देने के बाद मेडिकली पेशेंट के साथ कॉल करता है, कॉल सेंटर आ जाएगा। नहीं पंपिंग नहीं करेगा तो फिर हम लोग को भाई आप क्या होगा आपके बाद इसके बाद में आटे की ऐसे क्या करेंगे हम लोग छोटे इधर अभी हम लोग 200 वाले करते हैं, इससे क्या बोलते हैं 200 8 ब्रेड खाएंगे। ब्रेड खाने के बाद ये हो गया, इसको हम लोग क्या करेंगे माउथ ओपन करके देखें। आप ऐसे करके आप ऐसे बोले मेरे हमको हाथ ऐसे रहेगा, आप ऐसे हाथ रखेंगे, आप अगर 5 6 7 8 ऐसे रहेगा, आप ऐसे रहेगा, आप ऐसे रहेगा, ये दोनों सपोर्ट रहेगा। एक हाथ यहाँ पे, एक हाथ छोड़ो, उसके बाद पहले देख लेना है, उसके बाद करना है। जोर से आपको प्रेशर मिलेगा, इधर से प्रेशर आएगा, जोर से प्रेशर करेगा। एक एयर हम लोग इधर से एक एक्स्ट्रा एयर डायफ्राम के नीचे प्रेशर देने से एयर नहीं करेगा, तो एयर की वजह से जो है वो बाहर निकलेगा। अगर एक बार नहीं होगा 2-3 बार करना, 3 बार करने के टाइम में पेशेंट का पेशेंट को सेंसोरी चला गया, ये स्टार्ट करना है नीचे डाल के एक जगह सीधे আমরা করলে পেশেন্টের ভাবে বের হলো না, কিন্তু পেশেন্ট আনকনসিয়াস হয়ে যেতে হয়ে যেতে পারে, আনকনসিয়াস হয়ে যেতে পারছে না, অবস্ট্রাকশন ব্লক হয়ে যাচ্ছে, শ্বাস নিতে পারছে না, তাই জন্য কি হচ্ছে আনরেসপন্সিভ হয়ে যাচ্ছে। আর সেম বিএলএস আমরা যেভাবে পেশেন্টের পালসার করে যে আপস করে এগুলো করেছি, এগুলো করে আমাদের সিপিআর করতে হবে। সিপিআরটাকে বলতে হাই কোয়ালিটি সিপিআর কখন আপনি দ্রুত দেবেন না, দ্রুত মানে দিতে পারবেন না, জোরও দিতে পারবেন না। হাই কোয়ালিটি সিপিআর মিনিটে কম্প্রেশন দিতে হবে 100 থেকে 120 এটা মিনিটে কম্প্রেশন দিতে হবে, 1 মিনিট 100 থেকে 120 কম্প্রেশন দিতে হবে, ঠিক আছে। আর 30 কম্প্রেশনের পর 30টা কম্প্রেশন দিয়ে আমাদের রেস্কিউ ব্রিথ শ্বাস দিতে হবে। রেস্কিউ ব্রিথ হচ্ছে আমাদের গ্যাস মানে কি এবার দেখে আমি যাই। করুন